डियर फ्रेंड्स, कैसे हैं आप? आई होप ऑल आर गुड। तो थंबनेल देखकर आपको इतना तो क्लियर हो चुका है कि हम बात करने वाले हैं ब्रिज कोर्स के बारे में। तो आइए पहले जानते हैं हम ब्रिज कोर्स के बारे में। ये ब्रिज कोर्स आखिर है क्या? दरअसल इसकी शुरुआत होती है सन 2013 में अलीगढ़ मुस्लिम यूनिवर्सिटी के साबिक वाइस चांसलर जमीरुद्दीन शाह के द्वारा। और ये जान लीजिए कि ये कोर्स सिर्फ 1 साल का होता है। इसकी मार्कशीट दरअसल इंटरमीडिएट की मार्कशीट मानी जाती है और इस मार्कशीट के द्वारा आप बीए ऑनर्स, BSW, BLLB, BA फॉरेन लैंग्वेज जैसे कोर्सेज में एडमिशन ले सकते हैं। और इस कोर्स के अंदर हम देखें सिलेबस से रिलेटेड जो होता है वो ये कि इसमें हिस्ट्री, पॉलिटिकल साइंस, इकोनॉमिक जैसे सब्जेक्ट, मैथ्स इसके अंदर पढ़ाए जाते हैं जो कि बेसिक एजुकेशन पर होती है। दोस्तों, इस कोर्स के अंदर आपको जो सब्जेक्ट मिलेंगे वो पॉलिटिकल साइंस, हिस्ट्री, ज्योग्राफी, इंग्लिश, मैथ्स जैसी बेसिक एजुकेशन पर होती हैं। इसके अंदर बेसिक चीजें पढ़ाई जाती हैं। अब अगर आप इस कोर्स को करते हैं, जो ब्रिज कोर्स है, 1 साल का जो कोर्स है, अगर आप उसको करते हैं तो उसका फायदा क्या होगा, आइए जानते हैं। सबसे पहला फायदा ये कि आपको इंटर्नशिप मिलेगी। ये इंटरमीडिएट की एक मार्कशीट आपने ली, फिर उसके बाद आप इन सारे कोर्सेज में BLLB, BA फॉरेन लैंग्वेज जैसे कोर्सेज में आप एंट्रेंस देंगे तो फिर चूंकि आप जो है वो जामियन हो गए, अलीगढ़ यूनिवर्सिटी के आप एक स्टूडेंट हैं, एक तालिब इल्म है। अब आपको इसका प्रॉफिट भी मिलेगा, इसका फायदा मिलेगा कि आप जिस कोर्स में भी जाएंगे वहां आपको कम कट ऑफ होगी। सपोज कीजिए अगर अदर स्टूडेंट के लिए कट ऑफ 60 जाती है तो फिर आपकी 55 जाएगी, वहां आपको 5 बोनस पॉइंट मिलेंगे। ये इसका एक बड़ा फायदा। दूसरा फायदा ये है कि वो मदारिस के जो तलबा आते हैं, चूंकि मदरसे के अंदर वो सारे सब्जेक्ट वो नहीं पढ़े होते हैं तो यहाँ पर उसकी उन्हें नॉलेज हो जाती है, बेसिक चीजें पता चल जाती है। फिर उसके बाद अब वो अगर BLLB या फिर अदर कोर्स में जाते हैं तो फिर उनको वहां पे पढ़ने में आसानी होगी। दूसरा फायदा क्या होगा, इस कोर्स में जब आप एडमिशन लेंगे, ये जो मार्कशीट इंटरमीडिएट की मार्कशीट आपको मिली, आपने ब्रिज कोर्स किया, उसके बाद फिर अब जो मदरसे के स्टूडेंट हैं उनके लिए रास्ता ओपन हो चुका है, रास्ते खुल चुके हैं। अब वो जिस फील्ड में चाहे जा सकते हैं। लेकिन इससे पहले मैं आपको बताऊं, अब अगर आप मदरसा बैकग्राउंड है, मदरसे के तालिब इल्म है, तो फिर आपको इस कोर्स में एडमिशन कैसे मिल सकता है, आइए बात करते हैं। क्योंकि इस कोर्स में एडमिशन लेने के लिए सबसे पहले आपको एक एंट्रेंस क्लियर करना पड़ेगा। उस एंट्रेंस को आप क्लियर करते हैं तभी आप इसमें एडमिशन ले पाएंगे। तो सबसे पहली बात ये कि आपको एक एंट्रेंस देना होगा और एंट्रेंस तभी आप दे सकते हैं जब आप मदरसे से आलमियत या फजीलत किए हुए। लेकिन ये भी जहन में रहे कि आप किस मदरसे से आलमियत कर रहे हैं या किस मदरसे से आपने फजीलत की है। क्योंकि आप जिस मदरसे से आलमियत कर रहे हैं या फिर आपने जिस मदरसे से फजीलत की है वो मदरसा अलीगढ़ यूनिवर्सिटी से अटैच है कि नहीं है, मंजूर शुदा है कि नहीं है। अगर आपका मदरसा मंजूर शुदा है, आपकी आलमियत की या फजीलत की मार्कशीट वहां लग सकती है, वो अटैच है,
آپ کے مدرسے کا جامعہ سے، تبھی آپ جو ہے اس مارک شیٹ کے تھرو برج کورس کے اندر ایڈمیشن لے سکتے ہیں، ورنہ کینسل ہو جائے گا۔ اب اگر آپ کو یہ بھی کلیئر ہے کہ آپ کا مدرسہ منظور شدہ ہے، علی گڑھ یونیورسٹی سے اٹیچ ہے، آپ نے وہاں عالمیت کی ہے، فضیلت کی ہے، اب آپ کو کیا کرنا ہے؟ دیکھیے، آپ آفیشیل جو نوٹس ہے اس سے آپ جڑے رہیے، ہمارے چینل سے آپ جڑے رہیے۔ دوسرا یہ کہ آپ جو جامعہ کی ویب سائٹ ہے، آپ ٹیلی گرام چینل سے بھی جوائن ہو جائیے، تاکہ جو نوٹس آتی ہے جامعہ کی، کب فارم ریلیز ہو رہے ہیں، کب فارم جو ہے لاسٹ ڈیٹ کب ہے فارم فل اپ کرنے کی، وہ آپ تک پہنچ سکے۔ اس لیے آپ کو تھوڑا ایکٹیو ہونا پڑے گا۔ اب یہ بھی کلیئر ہے کہ آپ مدرسے سے پڑھ رہے ہیں۔ اب اگر آپ کو اتنا سب کچھ کلیئر ہو چکا ہے کہ آپ کا مدرسہ علی گڑھ یونیورسٹی سے اٹیچ ہے، اور پھر اب آپ جامعہ میں انٹرنس دینا چاہتے ہیں، سب سے پہلا آپ کو کام یہ کرنا ہوگا کہ آپ کو جب جامعہ علی گڑھ یونیورسٹی سے فارم نکلے تو اس کی ویب سائٹ، آفیشیل ویب سائٹ پہ جا کر آپ کو وہ فارم فل اپ کرنا پڑے گا۔ فل اپ کرنے کے بعد پھر جامعہ علی گڑھ یونیورسٹی جو ہے آپ کو پھر ایک نوٹس دے گی، اس کا انٹرنس کب ہے، اور اس کا ایڈمٹ کارڈ جو ہے وہ آپ کے وہیں پہ جہاں سے آپ نے فارم فل اپ کیا ہے، جو ای میل، جو بھی آپ نے میل اور پاسورڈ ڈالا تھا، وہ آپ اپنے پاس رکھیے، کیونکہ جامعہ کا جو ایڈمٹ کارڈ ہے وہ وہیں پر آئے گا۔ اور پھر اس کے بعد آپ اس فکس ڈیٹ پر جائیے اور پھر انٹرنس دیجیے۔ اب آئیے بات کرتے ہیں ہم کہ سلیبس سے ہم انٹرنس دینے کے لیے جو ہے ریڈی ہیں، سارے کام ہو چکے ہیں، مدرسہ ہمارا اٹیچ ہے، منظور شدہ ہے۔ دوسرا یہ کہ ہم فارم فل اپ کرنے کے لیے ریڈی ہیں، اور پھر اب ہمیں چاہیے کہ ہم انٹرنس کی تیاری کریں۔ کیا پڑھنا ہے، انٹرنس میں کوشچن کیسے آتے ہیں، کس سے ریلیٹڈ آتے ہیں، یہ جاننا بہت اہم ہے۔ میٹیریل تو دنیا بھر کا ہے پڑھنے کے لیے، لیکن ہمیں وہی پڑھنا ہے جو ہمارے کورس سے ریلیٹڈ ہوگا، جو اس انٹرنس سے ریلیٹڈ ہوگا، وہ میٹیریل ہمیں اکٹھا کرنا ہے اور پھر ہمیں اس کو پڑھنا ہے، تاکہ ہم ایزیلی انٹرنس کو کلیئر کر سکیں۔ تو آئیے بات کرتے ہیں ہم انٹرنس سلیبس پر کہ آخر کیا کیا کوشچن بنتے ہیں۔ نمبر 1، اہم تفاسیر اور مفسرین کے نام۔ چونکہ مدرسے سے ہمارا بیک گراؤنڈ ہے، مدرسے میں ہم پڑھ چکے ہیں، اس لیے زیادہ تر کوشچن اس سے ہی ریلیٹڈ بنتے ہیں۔ جیسے جو اہم تفسیر ہیں، ان تفسیروں کے نام اور ان کے مفسرین۔ سپوز کیجئے تفسیر ابن کثیر ہے، اس کے مؤلف کون ہے؟ تفسیر جلالین ہے، اس کے مفسر کون ہے؟ تو ہمیں جو اہم تفاسیر ہے، ٹھیک، ان تفاسیر کو پڑھنا اور ان کے کون مفسر ہیں، مفسرین، اہم تفاسیر اور ان تفاسیر کے مفسرین کون ہیں، وہ آپ کو جاننا ہے۔ نمبر 2، حدیث سے ریلیٹڈ جتنی بھی کتابیں ہیں آپ ان کو جمع کیجیے، سیاہ ستہ ہے، اس کے علاوہ دیگر کتب ہیں، آپ ان کو اکٹھا کیجیے، اور پھر ان کو جو لکھنے والے ہیں محدثین، ان کے نام یاد کیجیے کہ کس حدیث کی کتاب کو کس مؤلف نے، کس رائٹر نے لکھا ہے۔ اسی طریقے سے آپ فقہ کی کتابوں کو اٹھائیے، اور جو فقہا، اہم فقہا ہے، ان کو دیکھیے، ان کو پڑھ لیجیے، ٹھیک۔ اسی طریقے سے ایک دوسرا پوائنٹ آتا ہے تصوف کا، آپ تصوف کو دیکھیے، جو بھی مشہور سلسلے ہیں، سپوز کیجیے قادریہ ہے، چشتیہ ہے، شہروردیہ ہے، یہ جتنے بھی سلسلے ہیں، ان کے بانی کون ہیں۔ زیادہ تر کوشچن جو ہے وہ صرف 2 سے ریلیٹڈ ہوتے ہیں، ایک
किताबें और दूसरा उनके मुअल्लिफीन कौन है। अब वो किताबें तफसीर से रिलेटेड हो सकती हैं, हदीस से रिलेटेड हो सकती हैं, फिक्र से रिलेटेड हो सकती हैं, या फिर उर्दू तफसीर जो हिंदुस्तानी राइटर ने मुफस्सिरीन ने लिखी है, उन तफसीरों को अभी आप देख लीजिए। उसके बाद एक दूसरा पॉइंट वो ये कि जो क्वेश्चन बनते हैं वो ज़्यादातर ग्रामर से। आप ग्रामर को बेसिक जो ग्रामर है वो क्लियर होनी चाहिए। नंबर 1, आप सेंटेंस का स्ट्रक्चर भी देखें। दूसरा ये कि पार्ट्स ऑफ स्पीच आप उनको अच्छे से जान लीजिए। प्रीपोजिशन पर ज़्यादा फोकस होना चाहिए। उसके बाद सेंटेंस का स्ट्रक्चर वो उस पर आपकी पकड़ होना चाहिए, क्योंकि ग्रामेटिकल क्वेश्चन ज़्यादा आते हैं। तो ज़्यादातर क्वेश्चन सिर्फ 2 ही होते हैं, नंबर 1 ग्रामर से और दूसरा किताबों से। तो आप इनको ज़्यादा पढ़ लीजिए। वैसे आपके लिए इतनी ज़्यादा परेशानी नहीं होगी। क्यों? क्योंकि आप मदरसे से पढ़े हुए हैं, आपका बैकग्राउंड जो है मदरसा है। इसलिए आप जिस मदरसे में भी पढ़ रहे हैं, तो जो भी किताबें पढ़ रहे हैं उन्हें इतने अच्छे से पढ़िए। उनके राइटर, कम से कम उनकी राइटर आपको ज़रूर याद होनी चाहिए। जो भी किताबें मदरसे के अंदर आप पढ़ रहे हैं, उन किताबों के मुअल्लिफ आपको ज़रूर याद होनी चाहिए। जो मेन चीज़ें थी, जो पॉइंट थे, वो मैंने आपके सामने रखे। उम्मीद करता हूँ इस वीडियो के थ्रू आपको बहुत कुछ क्लियर हो चुका होगा। याद दीजिए, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। और इसी तरीके से यूनिवर्सिटी के बारे में जानने के लिए जो नोटिस जामिया के आते हैं, वो उनके लिए, उनको जानने के लिए आप इस चैनल को सब्सक्राइब कर लीजिए, ताकि हम यहाँ जामिया के अंदर एक्टिव हैं। जो भी नोटिस भेजे आप उनको देखिए और गौर कीजिए। हो सकता है कोई नोटिस आपके लिए भी अहम हो, इसलिए चैनल को सब्सक्राइब कर लीजिए, लाइक और कमेंट कीजिए। जो भी आपको प्रॉब्लम हो आप कमेंट कीजिए। थैंक्स फॉर वॉचिंग दिस वीडियो गाइस। टेक केयर। अल्लाह हाफिज़।